एक दिन टीनू चिड़िया खाना तलाश करे खातिर जंगल में घूमत रहे। तभी ओकरा के जमीन पे पड़ल एगो मिठाई नजर आयल। अरे वाह, इ त एगो मिठाई लागता जेकरा के इंसान खाइला सन। आज त मजा ही आ जाई। ऊ नीचे उतर के गइल और फिर ऊ मिठाई के अपन चोंच में दबा के जंगल के तरफ उड़ गइल। ऊ मिठाई के अपन घोंसला में ले जाके रख देलस। उहे पेड़ पर अलग अलग डालियन पे और भी पक्षियन के घोंसला रहे। एगो घोंसला से मैना बोललस, अरे टीनू, तहरा के मिठाई कहाँ से मिल गई? ये हमरा के जंगल के सरहद के पास मिलल। शायद कोनो इंसान से गिर गइल होखी। हमहू जाके देखा तानी, शायद हमरो के मिल जाए। कह के वो हवा में उड़ गइल। अच्छा भइल मैना चल गइल। अब हम भी जरा पानी पी के आवतानी। ई होखी त मौका के फायदा उठा के मिठाई चुरा लेहित। टीनू जैसे ही पानी पिए खातिर तालाब गइल, मैना वापस आ गइल। हमरा के पता रहे कि हमरा सामने ही मिठाई के अकेला छोड़ के ना जाइत। अब एकरा के हटा ही देता नी। ई कह के ऊ टीनू के घोंसला से मिठाई के उठौलस और अपन घोंसला में ले जाके रख देलस। जब टीनू वापस लौटल त अपन घोंसला खाली देख के चौंक गइल। अरे, ये हमर मिठाई कहाँ गई? ये हमें तो रहे। ऊ एने ओने नजर दौड़लस त देखलस कि मिठाई मैना के घोंसला में रहे। त ऊ ओकरा करीब पहुंचल। हमरा पता रहे कि मैना चोरी करी। तबही एकरा के वापस ले जाता नहीं। ऊ घोंसला के अंदर जाए ही वाला रहे कि तबही मैना आ गइल और मिठाई के आगे खड़ा हो गइल। ये हमार मिठाई हो, तू एकरा के काहे चुरौलू? हम तहरा सामने दूसर मिठाई ढूंढे गइल रही। ये हमरा के उहोए मिलल। तो कैसे कह सकेलो कि ये तहार मिठाई हो? ये हमार ही हो। उहवा कोनो दूसर मिठाई न रहे। तो हमरा के चोरी करत देखलू ना। और दूसर बात, ये हमार घोंसला में रखल बा त एकरा पे हमार हक ह। अब टीनू आगे कोनो बहस न कैलस, काहे कि बिना सबूत के वो ओकरा पे कोनो इल्जाम न लगा सकत रहे। मैना थोड़की सा मिठाई खैलस और फिर डाल पर ही खेले लागल। लेकिन तबही एगो चमत्कार भइल। ऊ मिठाई हिले लागल और खिसके लागल। धीरे धीरे ऊ घोंसला से निकल के टीनू के घोंसला में आ गइल। जब मैना के ध्यान अपन खाली घोंसला पे गइल त ऊ चौंक गइल। टीनू, तू हमरा घोंसला से मिठाई चुरौलू, एकरा के अभी वापस करा। पहला बात त ई कि तू हमरा के चोरी करत देखलू ना, और दूसर बात ई कि ई मिठाई हमर घोंसला में रखल बा। यही खातिर एकरा पे हमार हक बा। ई सुन के मैना समझ गइल कि अब बाजी उल्टा पड़ चुकल बा और ऊ मुंह बना के वहाँ से उड़ गइल। ई मिठाई अपना आप चल के हमार घोंसला में आ कैसे गई? अपना आप ना, एकरा के हमने के लेके आईनी हजा। तबही मिठाई के नीचे से 3 गो चींटी निकल के आईली सा, जेकरा के देख के टीनू चौंक गइल। अरे, तू लोग हमरा घोंसला में कैसे आइलू जा? ई मिठाई के हमनी के खात रही जा। जब तू एकरा के उठा के ले आइलू त हमनी के भी एकरा साथे तहर घोंसला में पहुँच गई नी जा। छोट होखे के वजह से हमनी के तहरा के नजर न आईनी जा। फिर जब मैना एकरा के तहर घोंसला में ले गइल त हमनी के ओकरा के घोंसला में पहुँच गई नी जा। फिर हमनी के तहर बहस सुननी जा त हमनी के उ मैना पे बहुत गुस्सा आइल। यही खातिर मौका देख के हमनी के तीनों ई मिठाई के तहरा घोंसला में लेके आ गई नी जा। सुन के टीनू खुश हो गइल और कहलस, तहनी लोगन के बहुत बहुत शुक्रिया। ई मिठाई तहनी लोगन के ह, यही खातिर हम एकरा के अब ना खाइम। अरे अरे ना, हमनी के जितना खा सकत रही जा खा लेनी जा। अब और ना खा सकम जा, अभी तहार बा। ठीक बा प्यारा चींटी लोग, ये बचल मिठाई हम खा लेम। लेकिन आज से हमनी के पक्का दोस्त बानी जा। तू लोग अब से हमरा साथे रह जा। चींटी ओकर बात मान लेली सा और फिर ऊ भी ओकर घोंसला में रहे लगली जा। अब ऊ टहले भी जात रही जा त साथे जात रही जा। एक दिन ऊ ऐसे ही टहले निकलली जा और टीनू भी ओकनी के ठीक ऊपर उड़त रहे। अचानक से मौसम खराब हो गई और तेज बारिश होखे लागल। तीनों में खुद के संभाल न पावत रहे।
जमीन पर अब पानी भरे शुरू हो गई और चींटी पानी के साथे बहे लगली सा। ई देख टीनो दिमाग लगौलस और फिर पेड़ से पत्ती तोड़ के पानी में फेंक देलस। तीनों चींटी झट से ओकरा पे बैठ गईली सा और ओकनी के जान बच गईल। जब बारिश रुकल त टीनू ओकनी के फिर से अपन घोंसला में ले आईल। प्यारी दोस्त, तू आज हमनी के जान बचौलू हा। कभी तहरा पे मुसीबत आइल त हमनी के भी तहार जान बचावे के कोशिश करम जा। तू लोग इतना छोट बाड़ू जा, हमार जान कैसे बचाईबू जा? लेकिन हमरा खुशी बा कि हम अपन दोस्तन के जान बचौनी हा। अगला दिन एगो शिकारी जंगल में आ गईल। चींटी उस समय पेड़ के नीचे खेलत रही सन और टीनू उहे पेड़ पर बैठल रहे। अरे वाह, बहुत प्यारी चिड़िया हिया, एकरा जिंदा या मुर्दा पकड़ ही के पड़ी। कह के उ टीनू पर निशाना सधलस। चींटी ओकरा के देखली सा और फौरन ओकरा पैर पे चढ़ गईली सा। उ एक साथ मिलके ओकर घुटना पे काटे लगली सा, जिसे ओकरा के चुभन भइल और टीनू के लागे वाला गोली ऊपर उठ गई। उ गोली ऊपर जाके नारियल के लागल और उ टंग से शिकारी के सिर पे जाके गिरल। अरे बाप रे बाप, अरे मर गई रे दादा। शिकारी चक्कर खा के बेहोश हो गए। शुक्रिया हमार प्यारी दोस्त लोग, इतना छोट होके भी तू लोग आज हमार जान बचौलू जा। ओ दिन हम गलत बोल देले रही। कोनो बात ना, हमनी के तहार दोस्त हई जा। एकरा से पहले कि शिकारी फिर से जागे, चलो यहाँ से चली जा। ओकरा बाद चारों खुशी खुशी उहवा से अपन घोंसला में चल गईली जा।